व्यात्तलं कपालकं शूलहस्तं अर्धाम्बिकेशं प्रविभक्तभूषं बालेन्दुबद्धं मुकुटं प्रणमामि रूपम्। शिव कृपा हरि ओम महगणानां त्वः गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वः प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वः निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि गर्भतमा त्वमजासि गर्भतम्मा अम्बे अम्बिके अम्बालिके नमान्वयति कसन ससदकाः सुमदिकां कामेलवासिनीं ओम भुवः ओम स्वः हरि ओम नमस्ते रुद्रमण्यवहुतो दैकवे नमः बाहुभ्यां मुदते नमः शिवा तनोरघोरामया गिरिशंत विचाकशी जामिकं गिरिशंत जगत शिवेन्द्रवचसा गिरिशा बदामची जगारः सर्वमी जगदयक्ष्मगुम सुमना अशत अयवोचति पथा प्रथमो दैव्यो विगत अहिंस सर्वाज्यं भयं सर्वाक्षजातुदान्यो धराची पराशुभ असौजसाम्रो अरुणौतमो सुमंगलः जेचेन रुद्र अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखागुहेण ईमहे असौजो वनस्पति नीलजीवो विलोहितो उरेणं गोप अदृश्रन्नदृश्रन्नुदहाजः सदिशो मिळयाजिनः नमोऽस्तु नीलगिरिवाय सहस्राक्षाय मीनुके अतोजे असनवानो अन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धनवनन्दमुभयो रात्र्यो जाम जासते हतैव पराता भगवो वपाभिजं धनो तपतिनो विसल्यो वाडवामुत हरे सन्नसजा इकव आभुरसरि गङ्गदेः जाते हे तिर्मेणुजमहस्ते बभूवते जनो यास्मान् विश्वतत्त्वमयच्मया परिभुज परिते धनवनो हे तिरस्मान् मिलतु विश्वतः अतो जयकुदिसवारे अस्मन्निदेहितं वो अवततनुजगुं सहस्राक्ष सते कुजे निसृज्य सल्यानां मुखासिमोर्णः सुमना भव नमः आयुधाय नागताय दिष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धनुमने मानो महं तमुतमानो अर्वकं मानवक्षं तमुतमानवशितं मानो वरीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वोर्द्ररीरिकः मानसोके तनहे मान आयुगिमानो गोकुमानो अस्वे गुरीका मानो वीरानुद्रभामिनो वधीरे अभिपन्था चलमित्वा हवामहे नमः संभवाय च मयुभवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च त्र्यम्बकं जगामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान्वितोरुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं जगामहे सुगन्धिं पतिवेदनं उर्वारुकमिव बन्धनान्वितो मुक्षीयमामुदः ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवसुमां भवोद भवाय वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलपरमथनाय नमः सर्वभूतदमनाय मनोनमनाय नमः घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तदुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मः धीमहि ब्रह्मणो धीमहि प्रतिमः शिवो मे अस्तु सदा शिवो ओम वन्दे देवोमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे सर्वभूषणं मृगधरं वन्दे वसुनां वन्दे वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयवरदं वन्दे शिवं शङ्करं मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनो हरः